होरमारिन जय यीशु। 28 सितंबर 2025 ता बाइबल पाठ मेनोत। चान ता 26वाँ एतवार, वर्ष का 26वाँ रविवार। आमोस गही पुथी ती मुन्ता बाचना। आमोस के ग्रंथ से पहला पाठ। अध्याय 4, अध्याय 6, वचन संख्याएं 1 और 4 से 7 तक। उर्मिन उंगु उर्बस एन्ने आनदस, सर्वशक्तिमान ईश्वर कहते हैं, आर गे खिलपत, धिक्कार है उन्हें, ने सिय्योन नू खुसमार उज्जनन, जो सिय्योन में भोग विलास का जीवन उज्जा लगनर, जी रहे हैं। एरा समारिया ता परता नू और समारिया के पर्वत में निचोत रअनर, स्वयं को सुरक्षित समझते हैं। आर हथी पल गही खटे नू खंदरनर, वे हाथी दांत के पलंग पर सोते हैं। एरा और खन्न एखना मचिया नू आराम कुर्सी पर खेड्डन चकड़अर ढंग ढंग बिड़रका रअनर, पैर फैलाकर यूं ही पड़े रहते हैं। आर गोहड़ा ता मेढ़ो ख़द्दन, वे झुंड के मेमनों को, एरा गोयसाली ता बछरुन और बाड़े के बछड़ों को मोख़ा मुंजनर, चट कर जाते हैं। बीन बजा अस्सर, वे सारंगी की धुन बजाकर चिरंगा रागे ती पाड़नर, ऊंचे स्वर में गाते हैं। एरा दाऊदस लेखा और दाऊद की तरह पुना पुना बजा फड़िआनर, नए नए वाद्यों का आविष्कार करते हैं। आर डुभेक डुभा निसा उन्नर, वे प्याले पर प्याला मदिरा पी जाते हैं। एरा अजम बढ़िया और उत्तम महकारना इसगन नलबरनर, सुगंधित तेल का विलोपन करते हैं। पहें आर गे जोसेफ्स गही नास गही तिहा दिम मल्ला, लेकिन उन्हें जोसेफ के विनाश की चिंता ही नहीं है। औंगे उर्मिन ती मुन्द, इसलिए सबसे पहले ईर दुर्व्यवहार नन्तारओर कालोर, वे निर्वासित किए जाएंगे। एरा और ईर गही रिझ रंग नन्ना फटियारओ कालो, और इनके भोग विलास का अंत हो जाएगा। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मे। तिमिथिस गे संत पौलुस गही मुन्ता चिट्ठी ती एन्ता बाचना। तिमिथी के नाम संत पौलुस के पहले पत्र से दूसरा पाठ, अध्याय 6, वचन संख्याएं 11 से 16 तक। धर्मेस गही आल मन्ना करने, ईश्वर के होने के कारण नीन इबड़ा उर्मिन ती गेच्छम रआ, तुम इन सब से दूर रहो। धर्म भक्ति, धार्मिकता, भक्ति, पत्तआना, विश्वास, चोन्हा, प्रेम, गम मोख़ना, धैर्य, एरा नरमिया मन्ना गही टीप नना और विनम्रता की साधना करो। पत्तआना गही जोड़गर लड़ाई लड़आ। विश्वास के लिए निरंतर संघर्ष करते रहो। एरा निंगा गे मुंजा मलका उज्जनन अर्जआ और अपने लिए अनंत जीवन का अधिकार प्राप्त कर लो। इदी गेम नीन एड़तारका रअदय। तुम इसी के लिए बुलाए गए हो। अरा और इदी गही पइत नू और इसके विषय में नीन लेरा आलर मुधवारे, तुम बहुत से लोगों के सामने निंग्है पतआना गही सबूती चिच्चकय, अपने विश्वास का आपने साक्ष्य दिया है। ओर्मर गे उज्जना चिअदस आ धर्मेस मुधवारे, वे ईश्वर जिन्होंने सभी को जीवन दिया है, उनके सामने अरा पेंतुस पिलातुस गही छम्हे और पोंतुस पिलातुस के सम्मुख सत्य गही उर्मिन ती दौ सबूती चिच्चस। सत्य की सबसे उत्तम साक्ष्य दिया। आ यीशु ख्रिस्तास मुधवारे, उन यीशु ख्रिस्त के सम्मुख एन निंगा ई पेसकन चिअदन, मैं तुम्हें यह आदेश देता हूँ। नम्है उर्बा यीशु ख्रिस्तास गही, हमारे प्रभु यीशु ख्रिस्त के उघार मन्ना उल्ला गूटी अभिव्यक्ति के दिन तक धर्मन निमन अरा निम्हा उइकम रअके। अपनी धार्मिकता निष्कलंक और निर्दोष बनाए रखना। अदिन आस ठौका बेड़ा नू, इसे वे उचित समय पर अकय धइन, परम धन्य अरा और अकय कोहाँ धर्मेस तुरु ननोस, अधीश्वर ईश्वर के द्वारा पूरा करेंगे। आस गा बेलर गही बेलस, वे राजाओं के राजा अरा उर्बर गही उर्बस तलदस और प्रभुओं के प्रभु हैं। आसिम एकला मल खेऊँ तलदस। एकमात्र वही अमर हैं। आस अंड़सा पोलना बिल्ली नू रअदस। वह अगम्य ज्योति में निवास करते हैं। आसिन एका आलस हूँ उसे किसी ने जन्मो मल ईरका, कभी नहीं देखा है। एरा एरा पोलदस और कोई नहीं देख सकता है। आस गे ओहमा, उन्हें सम्मान एरा हुल्लो हुल्लो गूटी अनंत काल तक पया पटुत सामर्थ्य प्राप्त हो। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा सुसमाचार। संत लूकस रचित सुसमाचार। अध्याय 16, वचन संख्याएं 19 से 31 तक। जीसुस फरीसीरिन आनियस। यीशु ने फरीसियों से कहा, ओरोत उरुब आलस रहचस, एक धनवान व्यक्ति था। आस सलू अरा चिकन किचरी, वह बैंगनी और मलमल के कपड़े अत्ता बाचरआ लगियस, पहना करता था। अरा उल्ला माखा और दिन रात दौ दौ ओन्ना मोख़ना ती परब मनआ लगियस। अच्छे भोजन से दावत उड़ाया करता था। आस गही चाली बली गुसन उसके फाटक के पास लाजरुस नामे खादे ती निंदका, लाजरुस नामक एक व्यक्ति जिसके शरीर पर घाव भरे हुए थे, कीड़ा आलस खुरियारका रआ लगियस। एक कंगाल व्यक्ति पड़ा हुआ रहता था। आस उर्म आलस ही उंडका ख़ोख़ा वह धनी व्यक्ति के भोजन करने के पश्चात खतरका सखड़ी गुट्ठी ती गिरे हुए जूठन से तंग्है कूलन उड़तआ बेद्दा लगियस, अपनी भूख मिटाना चाहता था। एरा अल्ला गुट्ठी बरअर और कुत्ते आकर आस गही खादिन टाटा लगियर, उसके घाव चाटा करते थे। आ कीड़ा आलस उन्दुल केच्चस केरस, वह कंगाल व्यक्ति एक दिन मर गया। एरा मिरखा दूतर आसिन होअर और स्वर्गदूतों ने उसे लेकर अब्राहम्स गही एंफ नू उइयर चिच्चर, अब्राहम की गोद में रख दिया। उर्म आलस हूँ केच्चस अरा मंडरस। धनी व्यक्ति भी मर गया और दफनाया गया। आस नरक नू, वह अधोलोक में खरा नुंजना सहनुम कठिन यंत्रनाएं सहते हुए मेन एरर आँख ऊपर उठाकर गेच्छा तिम अब्राहमसिन ईरियस, दूर से ही अब्राहम को देखा। अरा आस गही एंफ नू लाजरुसिन हूँ और उनकी गोद में लाजरुस को भी देखा। आस चिचियारस की बाचस, उसने चिल्लाकर कहा, अन बा अब्राहम, पिता अब्राहम, एंगन सोग्गे एरा, मुझ पर दया कीजिए। अरा लाजरुसिन तैया और लाजरुस को मेरे पास भेजिए। आस तंग्है उंगली गही अग्गन, वह अपनी उंगली का सिरा अम्म नू ओत्तर की पानी में डुबाकर एंग्है ततख़न किर्तओस पहें मेरी जीभ ठंडी कर दे। एन ई आँच नू, मैं इस ज्वाला में खरा सस्ती सारआ लगदन औंगे बहुत कष्ट झेल रहा हूँ। अब्राहम्स आसिन आनियस, अब्राहम ने उससे कहा, बेटा, अमके मोधरआ, पुत्र, भूलो मत। उज्जो बीरी निंगा गे सुखे दरा सुखे ख़क्खरा। जीवित रहते समय तुम्हें सुख ही सुख मिला। अरा लाजरुस गे दुखे, और लाजरुस को दुख मिला। अक्कुन आस इसन जिया खातिर ख़क्खा लगदस। अभी वह यहाँ सांत्वना पा रहा है। अरा नीन सस्ती नू रअदय और तुम यंत्रणा में हो। इदिन ती कोड़हे, इसके अतिरिक्त एम्है अरा निंग्है मझी, हमारे और तुम्हारे बीच में अकय कोहाँ ख़ोंड़हा रई, एक बहुत बड़ा गर्त है। औंगे एकअम ओर्तस, इसलिए कोई भी निंग गुसन काला हूँ बेद्दोस होले, अगर तुम्हारे पास जाना भी चाहे, आस इन्ने नना पोलदस, वह ऐसा नहीं कर सकता। एरा और ने हूँ अस्तेक कोई भी वहाँ से एम्है गुसन बरआ पोल्ली, हमारे पास नहीं आ सकता। आस आना किर्ताचस, उसने उत्तर दिया, अना बंगायो, पिता, निंगती गोहरारदन, आपसे मैं निवेदन करता हूँ। नीन लाजरुसिन एम्बस गही एड़पा तैया चाआ। आप लाजरुस को मेरे पिता के घर भेज दीजिए। एंग्है पाँच भइयोर रअनर, मेरे पाँच भाई हैं। लाजरुस आरिन चेता बओस, लाजरुस उन्हें चेतावनी देंगे। मला होले आर हूँ, नहीं तो वे भी ई अड्डा नू अंड़सर कालोर, वे भी इस जगह पर पहुँच जाएंगे। अब्राहम्स आसिन आनियस। अब्राहम ने उससे कहा, मूसा अरा नबिर गही पुथी, मूसा और नबियों की पुस्तकें आर गुसन रई, उनके पास हैं। आर अदिन मेन्नर नेकअन, वे उनकी सुनें। उरुम आलस बाचस, धनवान व्यक्ति ने कहा, बबा अब्राहम, पिता अब्राहम, आर इखो मेन्नर दरा, वे उनकी कहाँ सुनते हैं? पहें केचकर ती नीकिम, लेकिन यदि मृतकों में से कोई आर गुसन कालोर होले, अगर उनके पास जाएं, आर खोबरारओर, तब वे पश्चाताप करेंगे। मुदा अब्राहम्स आसिन आनियस, लेकिन अब्राहम ने उससे कहा, आर मूसा अरा नबिर गही कत्थन मल मेन्नर होले, यदि वे मूसा और नबियों की बातें नहीं सुनते हैं, होले नीकिम केचकर ती उज्जा चोओर, तो यदि मृतकों में से भी कोई जी उठे, अन्नु हूँ आर, फिर भी वे आर गही कत्थन मल मेनोर, उनकी बातों को नहीं सुनेंगे। ईद उर्बस गही दौ तिंगका तली। यह प्रभु का सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो। हे प्रभु, तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।